तो सुरो देवड़ो तो अब रोज का वो ही काम करे आपका, बस झाड़ू दौड़वो, दूसरो काम नहीं। अरे बीरा, पेलो झाड़ो रे सुरो दौड़ियो, ए तो गिया गिया कोस हजार बीरा रे, पेलो रे झाड़ो रे सुरो दौड़ियो। ये तो गिया गिया कोस हजार बीरा रे। करे लातो लायो सुरो तोड़ रा। लायो लायो ढाल तलवार बीरा रे, हसती लायो रे सुरो हिंदता। लायो रे घोड़ा री डार बीरा रे, नहीं रे डीवे रे देवड़ो। ये तो साहेब रो रे सतियार बीरा रे, नहीं रे डीवेला सुरो देवड़ो। भलो नाम भगवान रो लियो सा, कारण जुगो जुगी जीव। तो केवे, अरे पेलो धाड़ो सुरो दौड़ियो और गिया गिया कोस हजार। अरे हस्ती तो लाया सुरो हिंडता और लायो घोड़ा री डार। करला तो लायो सुरो जोड़ रा, लायो लायो ढाल तलवार। तो ए लेर और सुरो पाछो आपरो सिरोही रे मायने आ जावे। अब दूजे दिन दिन उग्यो और सुरो तो पाछो घोड़ा पर लेण मांड और पाछो रवाने। सुरा की माता आज की भाज राडी फिरी, रे बेटा, आज काई काम करी? कियो माता तने ठा कोनी की? कियो काल करियो तो कोई आज करसूं की। कियो काल तो धाड़ो दौड़्यो, कि अबे आज ही धाड़ो दौड़ूं तो कियो तो। के रे बेटा, ए धाड़ा दपाड़ा चोखा कोनी, ए धंधा छोड़ दे और भगवान रा भजन करो। कियो माता, भजन तो कस्यो करया करे के कोई सामान कोनी वे कन्ने। हाँ, वो करे कि म्हारे कन्ने तो कोई पार ही कोनी की। हाँ, म्हारो यहाँ का काम कोनी है। के बेटा, कोई बात कोनी, पण एक बात को ध्यान राखजे, क्योंकि दिल्ली के मायने मजा लीजे की। सुरो कियो, कोई बात कोनी माता। हाँ, बठे जाबा सी काई जरूरत पड़े कियो। यां का आइटम अठे नेड़ा ही घणा ही है कियो। हाँ, अठे मिल जाएगी। तो सुरो बठूं रुवाने हुए तो मन में विचार करियो, माता की दिल्ली को दे, दिल्ली तो देखां तो सरी के। हाँ, बठे काई है कियो। तो काई सुरो है इसको दिल्ली के मायने धाड़ो दौड़े, काई बात है। अरे दूजो धाड़ो रे सुरो दौड़ियो जी, सुरो रे दौड़ियो जी। घटे तो टीली के माय। भलो नाम भगवान रो लियो, ओ यां लियो सा। केवे दूजो दाड़ो सोरो दौड़ियो, दौड़ियो गढ़ दिल्ली के माय। अरे बांधण ने ल्यायो मोहम्मद शाह मोड़ियो और ल्यायो सिर को ताज। गंगा जल ल्यायो घोड़लो और ल्यायो पाटण धाज। तो ए लेर और सोरो पाछो आपको सिरोही में आ जावे। रात ने तो रियो और सुबह उठतो फेर रवाना होगो। तो माता फेर पूछे, रे बेटा, आज काई काम करी? के माता, बस वो ही काल करियो, वो आज करूं। के मैं तो रोजीनारो। के देख बेटा, वो धंधो चोखो कोनी। और म्हारो कहणो मान ले के आ अनीति ज्यादा चोखी कोनी है के थोड़ा घाल दे कि नहीं। अरे अनीति से जात है रे राज तेज अरु वंश। तीनों ताला जुड़ गया रे बेटा रावण के रु कंस। क्यों अनीति से जात है राज तेज अरु वंश, तीनों ताला जुड़ गया रे बेटा रावण के रु कंस। ए बेटा, आ अनीति चोखी कोनी है। तो सोरो नहीं माने तो माता के, बेटा, एक ही बात को ध्यान रखजे, कोई गरीबां ने मत सता दीजे कठे। कोई बात कोनी तो माने तो कोनी के। हाँ, के माता, गरीबां में तो है ही काई कमी से तो वो फाटेड़ो लादे है। हाँ। तो सोरो बठो माता ने केर आपको रवाना हो जावे, आगे विचार करियो, देखण के गरीबां में काई सामान है। देखां तो सरी। तो काई सोरो देखो। अरे तीजो दाड़ो रे सोरो दौड़ियो। लूट्या चारण भाट, लूट्या चारण भाट। अरे तीजो रे दाड़ो रे सोरो दौड़ियो। लूट्या चारण भाट। अरे आंख्यां से तो आंधो सोरो होइयो। नहीं नैणां में उजास, नहीं है नैणां में उजास। नहीं रे नीवे दान की देवेड़ो। ये तो सायब रो सतियार, ये तो सायब रो सतियार। अरे नहीं रे नीवे सोरो देवेड़ो जी। भलो नाम भगवान को लियो सा, ओ यां लियो सा। केवे तीजो दाड़ो सोरो दौड़ियो रे लूट्या चारण भाट। अबार आली नाई भादवा को मीनो हो। और चारण भाट आज को आपका बा घोड़िया के ऊपर ने आपको सामान घालवे लियो। आटो चून और कोई गाबा लत्ता घालवे लिया और आपका रुणीचे जाया रामदेव जी महाराज के। तो बे धक्के चढ़ गया। तो बाके दो दो चार चार देर आपका बा घोड़तिया ने कोस लिया। अब बेचारा गरीब करे काई, आतरा जार बैठ गया। एर केवे, हे बाबा, म्हे थारे रुणीचे आवा, एर ओ दुष्ट ही मिल गयो तो म्हांगला घोड़तिया कोस लिया, बाबा तो की आवा कियो। रामदेव जी महाराज की मेहर हुई, दृष्टि राळी सोरा पर जो आंख्यों आंधो कर दियो। कर दियो। अब सूरो है जको टंटोला मारे, टंटोला मारतो मारतो बांके कने जार केवे, रे भाई थे कुण हो? के इसी कोई मूर्ख की कोनी कियो। अरे कुण कांई, आं मिनख हां। के अरे इयां कोनी पूछो, हो तो मिनख ही। पण कुण जाति रे मायने हो? के म्हे तो भाई चारण भाट हां। अरे थे जावो सीधो? के म्हे रुणीजे जावां बाबा रामदेव के। अरे ओ थांको शिव रामदेव कुण है कियो? आंधा कर दिया। हाँ, के रे ओ रामदेव है कुण? बे मन में सोच्यो, ओ सपाई गयो। मूर्ख ही है के ठा ई कोनी के रामदेव जी ने तो दुनिया जाणे। ओ जाणे कोनी। ओ जाणे कोनी। के रे रामदेव जी ने तो दुनिया जाणे, बेटी का बाप है। तू कठे रे कियो? के भाई म्हारे तो कदी धके आयो कोनी कि थारो रामदेव कियो। थारो रामदेव कांई कर देवे? कियो कर देवे कांई? आंधा होवे जकां की आंख्यां खोल देवे, बांझड़ां ने पुत्र दे देवे, पांगळां ने पगलिया दे देवे, कोढ़ियां री कलम झाड़ देवे कियो। तो म्हारे और काम तो थारो आंधरो भी, म्हारे तो आंख्यां खुल जाए तो बस। ए चाहूं तो म्हारी आंख्यां खुल जावे तो थांकाला घोड़तिया थाने पाछा दे दूं। बे रामदेव जी महाराज ने अर्ज करी, हे बाबा, इकी आंख्यां खोल देवे तो म्हांकाला घोड़तिया दे देवे तो कांटा मैं थारे आ जावां की। रामदेव जी महाराज की मेहर हुई, सूरा ने पाछो दीसवा लाग। सूरो मन में विचार कियो, बाकी के मायने वो रामदेव जी को हेत तो मोटो ही कियो। अब सूरो बठूं आवे पाछो, तो गेला के मायने कांई ग्वालिया है जका आपका टोगड़िया चरावा, पांच सात भेळा हो लिया। टोगड़िया तो हरियो हरियो घास चरे पे आपका एक पगडंडी बीं के ऊपर ना आपका खेले भेळा वेड़ा। रामदेव जी महाराज को मिंदर बणावे लियो और आपका भजन करे। हाँ, कामड़िया का तंदूरा बणावे लिया और भगवान रामदेव जी का भजन करे बैठा बैठा। अरे। अर उणने सूरो आतो दिख्यो घोड़ा पर चढ़ेड़ो। तो बा ग्वालिया की नजर पड़ी के रे भाईड़ा के आपणा कंवर साहब आवे कियो। एक जणो सामो जाओ और बाने कह दो, कंवर साहब थांकाला घोड़ा ने थोड़ो डोडो पाल दो, क्योंकि मिंदर बणायोड़ो रामदेव जी महाराज को। म्हारा घोड़ा की ठोकर लागी जणो भिजन जाएगी। हाँ, भिजन जाए। तो वो जार कियो, महाराज थोड़ो थांकाला घोड़ा ने कंवर साहब डोडो काढ दियो कियो। पण बे तो कंवर साहब अक्षर सुणा। बाकी कुण सुणे? बाकी कुण सुणो? घोड़ा की पैड़ की ठोकर लागी तो वो मिंदर है वो देख गया। ठीक है, क्योंकि वो बालक में इसको बणायोड़ो। देखियो, हे बाबा, थारो घोड़ो मर जाए रे कियो। म्हारा मिंदर ने ढा दियो कियो। तो घोड़ा रो नाम लेता ही घोड़ो तो चारूं पग ऊपर होगा, सूरो आगले छेड़े धूड़ भेळो होगो। सूरो पाछो आर बाने को समझणा जका ने बटोड़ा ने पकड़ लिया। के रे थे कियो को म्हारे घोड़ो मर गयो कियो। के मैं तने पहली कियो नी भाई, रामदेव जी महाराज को मिंदर बणायोड़ो, थारे घोड़ा ने डोडो काढ कियो। पण थे तो म्हांकी सुणी कोनी की। के रे भी थांकाला बाबा ने को वो म्हारी आंख्यां खोल देवे। कियो भाई रे, म्हांके तो दोपारी को टेम होगो, म्हे तो कलेवा करवा जास्यां कियो। हाँ। सूरो केवे जाओ कियां कियो। गाडा पकड़वा ल्याऊं कियो। तो बे टाबर है जका रामदेव जी महाराज ने विनती करे, हे बाबा, हाँ, ओ दुष्ट ही म्हाने छोड़े कोनी, और तू ही आंख्यां खोल देवे तो म्हांके कलेवा पाणी को टेम को टोगड़िया तिस्या मरेगा, अन्न पाणी पाऊं। तो रामदेव जी महाराज दृष्टि डाली जो वो घोड़ो उसको बैठो वो ले झड़का। सूरो मन में विचार कियो, बाकी के मायने बाबो तो बड़ो है। आऊं मोटो कोई कोनी कियो। अब तो आंका भजन करबो चोखो है कियो। तो सूरो है तो आपको घोड़ा की लगाम है की तो ऊपर मोरा पर राळ दी, थापी देर के भाई रे तू थारे गेले जा र मैं तो भगवान का भजन करस्यूं कियो। तो सूरो बैठ जावे, 5-6 महीना आपको भक्ति करे, तो रामदेव जी महाराज प्रगट हुआ। कियो रे सूरा आंख्यां खोल। कियो तू कुण है? कियो तू जका को नाम लेवे जको ही हूँ कियो। कियो मैं तो रामदेव जी को ल्यूं जरा वो ही हूँ कियो मैं। हाँ, खुदो खुद ही आई गयो कियो। सूरो आंख्यां खोले केवे बाबा, मन थांको पूरो विश्वास आ गयो, अब नी छोड़ूं थाने कियो। हाँ, के रे तू काई कोनी छोड़े कियो, मैं कोनी छोड़ूं तने कियो। हाँ। कियो जा, म्हारो मिंदर बणा ले और बींकी सेवा कर कियो। और थारे मांय अब की पड़े तो मने याद कर लेगो कर कियो। थारे साथ में हूँ। तो सुरो तो सिरोही के मायने भगवान द्वारकानाथ को मिंदर बणाए और बींरी सेवा पूजा करे। और बुने दिल्ली के मायने बादशाह महफल करतो जरा मांगे चंदना भाट हो, वो आपका दुआ देतो। जरा बादशाह खुशी हो जातो, जरा बीने कहतो, भाई जो थारे चावे तो कोई मांग ले के। तो एक दिन बादशाह बैठा बैठा महफल करे और वो चंद दे जको आपको दुआ देवे। तो बादशाह खुशी होर देखो काई चंद ने के। अरे एकण रा तो सुरा 150। दूजा रा 80 रे हजार। एकण रे कुंवर सुरा 150। दूजा रा 80 रे हजार। अरे मांगे तो सोई रे चंदा मांगे रे। टूटा दिल्ली रो दरबार, टूटा दिल्ली रो दरबार। अरे नहीं रे नीवेला सुरो देवेड़ो। ये तो साहेब रो सतियार, ये तो साहेब रो सतियार। अरे नहीं रे नीवेला भी देवेड़ो नी। भलो नाम भगवान को लियो सा, ओ यां लियो सा। तो केवे एकण रा तो मोरां 150 और दूजा की 80,000 है। अरे मांगे सोई मांग ले चंदिया रे, थां पर टूट्यो दिल्ली को दरबार है। दरबार है। जो थारी इच्छा आवे तो कोई मांग ले के। के महाराज पहली वचन दियो। के रे वचन ही है जा, तू तो मांग ले के। तो चंदियो केवे महाराज, मैं केवूं जकी देवो कियो। अरे बांधण ने देवो मोहम्मद शाह मोड़ियो, देवो मने सिर को ताज। गंगा जल दे दियो, घोड़लो दे दियो मने पाडल। ए चीजें है जकी मने दे दियो। ए बादशाह के कन्ने ही कोनी। बादशाह मन में सोच्यो, देख बेटो, आपणे कने चीजें है कोनी रे, मांग ली देवां क्यों? बादशाह बोलियो कोनी 5-10 मिनट। जताने चंदियो केवे, महाराज, के तो देवो जरा दे दियो, नी थां जियां का धरती के ऊपर ने घणा, घणा ही के 5660 है कियो। देबाळा। देबाळा कियो। अतो नाम लियो और के बादशाह ने बोलबा ने जागा ला दी है। ला दी। के रे चंदिया, म्हार जियां का है जरा के ए चीजां तू म्हार कन के तो ल्या दे। हाँ। अरे नहीं तो आ देख ले, सूली के ऊपर चढ़ा प्राण काढ देऊं थारो। चंदियो एक धूजबा लाग गयो कि आ आफत आ गई। कियो महाराज, के जीवता छोड़ो ही? कियो जदी छोड़ूं, ए चीजां ल्या देवे तो। तने जीवतो छोड़ दूं, नहीं तो आ देख ले के तने मारूं। के बापजी, जरा 6 महीना की मने मोहलत दे दो। के जा 6 महीना ले, 6 महीना में आयो काम कर दीजे हो। हेल्या तो दिया के, म्हारा ज्ञान का है जरा की। तो चंदियो आपको उण मारवाड़ के मायने आवे। कांई सिरोही पूग जावे, देखो घूमतो घूमतो कांई बातां। अरे गढ़ रे दिल्ली से चंदियो चालियो। सिंवरे सरे जयहार, सिंवरे सरे जयहार। अरे गढ़ रे दिल्ली से चंदियो चालियो। सिंवरे सरे जनैया रे, गांव रे सिरोही में माया पूगियो। आयो सूरा रे दरबार, आयो सूरा रे दरबार। अरे नहीं रे दीवे रे अग्नि देवे रो। वो तो बादशाह दरबार, वो तो बादशाह दरबार। नहीं रे दीवे ता सूरो देवे रे। बोलो ना भगवान को लियो सा, ओ यां लियो सा। तो केवे गढ़ दिल्ली से चंदियो चालियो और सिंवरे सरजनहार। गांव सिरोही में चंदियो पूगियो और वो आयो सूरा के दरबार। अब चंदियो फिरतो फिरतो आपको मिंदर के मायने पूगियो। अब आगे तो सूरो बैठे बैठे भजन करे, लाल चेड़े कोई बैठ गयो आपको। सूरो पाछे ने देखियो तो आपको चंदियो बैठ्यो। कि अरे भाई, तू कुण है, कठूं आयो है, कांई थारो नाम है? कियो महाराज, मैं तो गढ़ दिल्ली हूँ आयो हूँ और बादशाह को भाट हूँ। और चंदियो म्हारो नाम है। तो सूरो केवे के थारे कांई चाहिए? कियो महाराज, चाहिए तो कई है, पण मारी पूर्ति थाऊं कोनी वेगी। के बता तो सरी, तो कांई केवे देखो। अरे 9 मण तोला दे रे अमल गाळे वो। 10 मण रूड़ी रे बांग, 10 मण रूड़ी रे कोई बांग। अरे 9 मण तोला दे रे अमल गाळे। 10 मण लीलोड़ी रे बांग, 10 मण रूड़ी दे कोई बांग। अरे खर्चो रे लागे रे सूरा मोके। भलो नाम भगवान को लियो सा, ओ यां लियो सा। तो केवे, 9 मण लागे अमल गाळवो और 10 मण रूड़ी भांग। 9 मण तो म्हारे अमल रोज को लागे और 10 मण म्हारे भांग लागे। हाँ, अरे खर्चो लागे म्हारे मोकळो सूरा रे, अंत नहीं है पार। लारला सामान को तो पार ही कोनी के। हाँ, तो सूरो है तो आपको बाने केवे के जाओ भाई, के जतो चाहिए जको सामान दे दो कियो। अब वो चंद जार देखे तो सूरा के तो भंडार भरिया, काई कमी बठे। कियो आंके मानो तने चाहिए जी, थारो लीजिया ऊपर कियो। हाँ। तो आपको चंदियो तो आपको निर्भय जीमे, आपको चोखा भगवान का भजन करे बी बात ने भूल गयो आपको। यूं मौज बन गई बीके तो। काई चाहिए। 3 दिन बाकी रिया के याद आई कि रे बादशाह का कोल वचन करे, दिन तो पूरा 3 ही रिया है। हाँ, नेड़ा आई गया, तड़के वो मारी के दुष्टी कियो। तो फीको फीको बैठ गयो आपको। सूरो कियो रे चंदिया, बात काई है आज, आज तो उदास की है? के बाप जी पूछो मत रे, है जी बता तो सरी। के बताऊं काई, के मैं बादशाह हूं कोल वचन कर आयो। तो 3 दिन बाकी है कि मैं वो रिजान नहीं दे सकूं, वो मने खत्म कर दे। हाँ, तो काई देखो सूरा ने बतावे। अरे बांदण ने चाहिए रे मोहम्मद मोड़ी। चाहिए सिरे रोई ताज, चाहिए सिरे रोई री ताज। अरे गंगा जल घोड़ो रे मारी चाहिए। चाहिए पाडल गाय, चाहिए पाडल मारी गाय। अरे नहीं रे दीवे दान भी देवे को। वो तो साहेब रो सतियार, वो तो साहेब रो सतियार। अरे नहीं रे दीवे लांगड़ी देवे रोई। बोलो ना भगवान को लियो सा, ओ यां लियो सा। तो वो चंदियो के महाराज, बांधण ने तो चाहिए म्हारे मोहम्मद मोड़ी और चाहिए सिर को ताज, गंगा जल चाहिए, घोड़लो और चाहिए म्हारे पाडल गाय। ए अति चीजां के म्हारे चाहिए कि अति नहीं लीजा देशो तो वो बादशाह आज को मने सूली पर चढ़ा देगी। तो वो तो सूरो दियादारी हो मन के मायने। तो काई केवे देखो चंद ने। अरे चंदिया, तू तो कहीजे मंगती देश रो, कोई घर घर शीश रे निवाए चंदिया रे। घर घर शीश निवाए चंदिया रे, तू तो रे कहीजे मंगती देश रो। तू तो करे करे शीश निवाय चंदिया। नहीं रे जीवे रे सुरो देवड़ो। सूरा तो देवड़ा रो बोलियो, नहीं निवेला रे दिल्ली रे माय चंदिया, नहीं तो निवेला सुरो देवड़ो रे। बोलो ना भगवान को, लियो हुंकार आलो जुगो जुगी जीवो। तो केवे, अरे तू तो चंदिया मंगता देश को और घर घर शीश झुकाए। तू तो हर कोई के मूंडा आगे शीश झुकातो ही रेवे। तू तो चंदिया मंगत देश रो, घर घर शीश झुकाए। ओ इंदवा सूरज को मोड़ियो रे, ए नहीं निवेलो गढ़ दिल्ली के माय। ओ म्हारो मोड़ियो है तो हर कोई के मूंडा आगे निवण कोनी करेलो कियो। तो केवे बाप जी, ओ नेम तो म्हारे ही है कियो। कियो थारे काई है? कियो मैं हर कोई के मूंडा आगे हाथ कोनी जोड़ूं, कदी माथो नीचो कोनी करूं कियो। तो सूरो मन में सोच्यो कि ईकी जान बचे तो चोखी की। तो सूरो के कोई के मूंडा आगे नीचे मत और जाओ म्हारी ए नीचे के तीजी। वो मन में सोच्यो के बा में काई लागे, ओ भाई देखबा ने थोड़ो ही आवे कि आपां दिल्ली में निवावां तो। पण अठूं तो चालो। अब अठूं लेर आपको दिल्ली के मायने जातरी बादशाह के सामने गियो, सभा बैठी। मोकळी। हाँ, जार बादशाह सलामी करी जी टेम, नीचो लुळियो जी टेम, वो साफो है, वो ऊंचो ऊंचो ही। देखो। बादशाह केवे रे, ओ कुण को जायो तू? हाँ। कियो महाराज के उने मारवाड़ के मां, सिरोही के मां, सूरो नाम देवड़ो बीको है कियो। बीको है। बादशाह मन में सोच्यो कि इको साफो ही क्यों नी निवे तो वो काई निवे। कि अरे बीने अठे बुला ल्या, कियो कां ताई, कियो बीने निवण करास्यूं। हाँ। कियो महाराज मैं तो कोई जाऊं नी कियो। वो दूसरा ने भेजो कियो। अभी बादशाह के साळो को काई कियो, थोड़ो उणी जवानी को ही जोर हो। और उण बादशाह को जोर हो। तो वो कियो महाराज के 1000 गांठ सेना मने द्यो और शस्त्र पाती दे द्यो। के तो म्हारे सागे ही आ जाई, नहीं तो ठोक पींदर बांध लियास्यूं कियो। तो अभी सेना दे दे, आप कोटे को पाई सिरोही के मायने आवे। अरे गढ़ रे डीली से फौज आएगी। गली गली में असवार, गली गली में असवार। अरे गढ़ रे डीली से फौज आएगी। गली गली में असवार, अरे मरता रे देख रे बीरा माने भी। रण बाजी रे तलवार, रण बाजी वो तलवार। अरे नहीं रे जीवेला सूरो देवड़ो रे। तो केवे गढ़ दिल्ली से फौजां आयगी और गली गली में असवार। अरे मरता देख्या मानवी रे बीरा, बठे रण बाजे तलवार। अब रामदेव जी महाराज की मेहर हुई, जको सगळा ने सूरो ही सूरो दिखे सामलो। तो आप सरीखे मायने आपका लड़वा लायक है। अब वो एक मुगल पठान बादशाह को साळो वो ही बच्यो। तो बिण सूरो है तो आपको बात भरत बैठा लियो, के जाई कठे कियो। ठोक ठोक कर पापड़ा सुजा दिया। हाँ, और कियो, अबे जा कियो, जा थारा भी बादशाह ने कह दीजे के वो तो कोनी आवे के। तो मुगल पठान जी पाछो आर बादशाह ने केवे रे, बादशाह केवे रे, तुम ले तो कोनी? कि म्हारा नहीं तो आयो, आवे नहीं आवेलो। आवेलो ही कोनी के नहीं आयो। हाँ, वो तो कोनी आवे के। के रे तो काई जोरावर है? ए फौजां कठे? के फौजां तो फेल बहुत ही काम में आयगी के मने तो मेरे। मने जीवतो छोड़ दियो, जकी चोखी बात है। तो चंद ने पूछे रे, चंदिया, वो काई विधि हूँ आ सके सूरो? कि महाराज एक विधि हूँ आ सके, बिण जमा का हाका दे दो, तो वो मैं आंदी चीख जा, बाकी वो नहीं चीखेलो कियो। आ जाएलो कियो। तो एक बूढ़ा सी डोकरा ने हाका दे, देखो काई सिरोही के मायने भेजे और काई बातां। अरे हाका तो लीना देखो हाथ में रे बीरा, हाथ में जी। लियो सो। यान लियो सा। तो केवे हाका लीना हाथ में ने सिंवरे सरजनहार। अरे गांव सिरोही में पूगिया अर वे सूरा के दरबार। अब सूरो तो आपको मिंदर के सामने बैठो बैठो भगवान रा भजन करो। और पाछे नु जार गयो, लियो महाराज। सूरो मन में सोच्यो, कोई प्रसाद देतो दीखे, मिंदर में आवे तो प्रसाद ही चढ़ाया करे। हाथ पाछे ने करियो, कियो ल्या। जी के मैं हाका दिया, ये देखियो, अरे के, ए काई है? के महाराज हाका है कियो। अरे काका? कियो जमा का। अरे जमो है कठे? के दिल्ली के मायने बादशाह दिरावे कियो। कियो रे है कद को? कियो महाराज भले आज चालो, चाहे 5 दिन बाद में आजे, जो आगे सामान हमारा सामग्री सब ठीक है, पड़ी है की। हाँ, थाको स्वामी में आजे जी होते तो। सूरो मन में विचार करियो कि अबकालो जमो तो क्यों भारी दिखे, दिल्ली है ना तो। तो वो तो हाका दे जात रेवे। और सोरो रामदेव जी महाराज के बाबा, अबकालो जमो भारी है कियो। हाँ, दिल्ली को है कियो। रामदेव जी महाराज आकाशवाणी करी कियो, सोरा, क्यों चिंता करे कियो? मैं थारे साथ हूँ कियो, जा कियो जमो दे आ। तो सोरा ने विश्वास आ गयो कि आपणो धणी सागे जणा आपां ने डर काई है कि चालो। 5-7 दिन हुया आपको के तंदूरो खांधा पर लेर आपको नहा धो रवानो। तो माता जार फिरी, रे बेटा, आसी जाए। के माता, जमो जगावो, जमो कीधो। कियो कठे? कियो घर दिल्ली के मांय। काई के गढ़ तो दिल्ली में ये माता, मैं तो जावे श्याम। गढ़ तो दिल्ली में ये, मैं तो जावे श्याम। मैं तो जमेरो जगावां रामा पीर को ये मारी माता ये। जमेरो जगावां रामा पीर को ये मारी माता ये। गढ़ तो दिल्ली में रे बेटा मती जावे जे। गढ़ तो दिल्ली में रे लाला मती जावे जे। कोई दिल्ली रे पुराणो रे राज, सुणे मारा सूरा रे। बेटा दिल्ली रे पुराणो रे राज, सुणे मारा सूरा रे। दिल्ली तो गियोड़ा रे, पाछा नहीं रे बावड़िया। दिल्ली तो गियोड़ा रे, पाछा नहीं रे बावड़िया। कोई रे जा तो सिरे रा रे ताज, सुणे मारा लाला। बेटा रे जा रे सिरे रा रे ताज, सुणे मारा सूरा रे। बोलो ना भगवान को लियो सा, तो यां लियो सा। तो माता जी केवा लागी, रे बेटा आसी जाए। ने सूरो केवे, गढ़ दिल्ली में ये माता, मैं तो जावसूं, मैं जमलो जगाऊं एक रामा पीर को। आखा आएड़ा है जो माता, मने जाणो पड़ी। कियो रे गढ़ दिल्ली में रे बेटा मत जावजे, दिल्ली पुराणो राज है। बेटा बादशाह को राज है बेटा। हाँ। जरा केवे, अरे दिल्ली गियोड़ा रे बेटा पाछा नहीं बावड़िया, बांगा रे गया सिर का ताज। बठे गियोड़ा कोई लाखां में इक्यो दुक्यो आयो है कि बाकी जीवतो कोई नहीं होगी। तो आखा गियोड़ा है कियो। सूरो केवे, माता क्यों चिंता करे, कियो मारी रामदेव जी महाराज मारो धणी मारे साथ में है। और बाकी मने जावणो पड़ी कियो। के वाह बेटा, थारी अच्छी है कि। हाँ। तो सूरो रवाने हुए तो देखो, सूरा ने केड़ा सुगन हुए। अरे कुंवारी किरण्या रे छड़के से छींकियो। कुंवारी तो किरण्या रे छड़के से छींकियो। कोई मंगरा में बोले रे कागे, सुणे मारा सूरा। बेटा मंगरा में बोले काला कागे, सुणे मारा सूरा रे। बोलो ना भगवान को लियो सा, ओ यां लियो सा। अरे कुंवारी किरण्या रे छड़के छींकी, ओ मंगरा में बोले काळा काग। ए बेटा, तम सुगन इसका खोटा हो गया क्यों? जरा केवे कुंवारी किरण्या ने, ये माता चूड़लो दांत को और कोवा ने सोवन चांच। ए बेटा, मने तो ये सुगन माड़ा ही लागे क्यों। आ सुगन कियोड़ा रे बेटा, पाछा आपां नहीं मिलां, मने यां कांई लागे कि मिलता कोनी दीखां के। तो सूरो बठूं आपको दिल्ली रे कने जावे, तो दिल्ली रे मांय कांई धमाधम ज्यादा मांस वे लियो। तो एक छाणा चुगे बूढ़ी डोकरी गांव के गोरवां, वो मन में सोच्यो, देखां नी बात कांई है कि पूछां तो सरी डोकरी ने। ए, अत्ता कने धमाधम कांका उठे के, कांका बाजे के, तो कांई केवे।